ज्ञानदास जी ने बोले, बोले, ज्ञानदास जी, आपां आय तो गया नगर अंजार में, लेकिन आपणा तो डेरा अठे गांव रे बारणे हा, आपां गांव तो देख्यो ही नी, किसोक है। जणा मानदास जी बोल्या, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, आप तो नरसी जी इसी म्हारा मनड़ा री बात बोल दी आप। म्हारे भी मन में आ ईज ही कि आपां अंजार ने देखन आवां। अब महाराज सूरदास जी, ज्ञानदास जी, मानदास जी, आगे नरसी जी हो गया और बाजारां में घूमण ने निकल गया। भजन गावता, करताल बजावता, शंख बजावता। अब जियां नी महाराज बाजार में पहुंच्या अर सारा गांव रा हा जका देखण लाग गया के देखो नरसी जी मायरो लेन आया है। अब एक सज्जन हो जको जाकर के श्रीरंग जी ने बोल्यो के श्रीरंग जी, आपरे नरसी जी जिको भात लेन आया ने, जको गांव में सारां में घुमा रिया है बी भात ने। अब जियान माई श्रीरंग जी देखिया के इण हिसाब हूं तो आपणी घणी हंसी हो जाई। तो आपरो मंत्री जको हो, बिने कियो के तू नरसी जी रे कान में केवे जाकर के, के थारो गिरधर गोपाल है नी, जको बठे डेरा में आय गयो। अब महाराज मंत्री जी जियां ही पधार्या और नरसी जी रे कान में जान कियो के नरसी जी हुणो, आप तो अठे बाजारां में टहल कर रिया हो, और थारो भगवान थारो सिरजनहार है जको बठे बैठो है डेरा में थारा में। नरसी जी बोले, हाँ, म्हारो सिरजनहार आय गयो। बठे ही खड़ताल पटक ने जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा करता करता डेरा हाल गया महाराज। अब डेरा में जान देखियो, डेरा में दीस्यो नहीं गिरधर जी को सा, आरत कर टेरत भयो मींडत दोनूं हाथ। नरसी जी डेरा गया, गयो बुलावो ला। करो तैयारी माहरे, सब आया न्योता। सुण नरसी चक्रत भयो, कर लई मिरदंग ताल। ऊंचे सुर टेरत भयो, गावत गुणी गोपाल। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। महाराज जियां नी नरसी जी डेरा में गया, तो डेरो तो घणो मोटो तो हो नहीं भाई, 10-20 कमरा जिरे मायने है एक झूंपड़ी। अब नरसी जी जियां ही झूंपड़ी रे मायने गया, अर गिरधर गोपाल रो कठई ठिकाणो नहीं, बठे दिख्यो नहीं महाराज। और नरसी जी करुणा करण लाग गया कि हे गिरधर गोपाल, थारा भगत री आज घणी हंसी हुई। करताल हाथ में ले ली और गिरधर ने सुमरिया लाग गया। बड़ो सो थारो रे सांवलिया, बड़ो भरोसो थारो रे सांवलिया, बड़ो भरोसो थारो। बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो। खंभी पहाड़ी प्रहलाद बचायो। खंभी पहाड़ी प्रहलाद बचाया। नकशे उदर बिडारो, नकशे बिदर उडारो। इंदर कोपी कियो ब्रज ऊपरी, इंदर कोपी कियो ब्रज ऊपर, नख पर गिरिवर धारो, बड़ो भरोसो थारो। गिरधरी बड़ो ही भरोसो थारो। द्रुपद सुता की लज्जा राखी, द्रुपद सुता की लज्जा राखी। दुष्ट दुशासन हारो, दुष्ट दुशासन हारो। जल डूबती गजराज उबारो, जल डूबती गजराज उबारो। आरत होई पुकारो, बड़ो भरोसो थारो। सांवरिया बड़ो भरोसो थारो सांवरिया। थारो भगत थासु करुणा करे है, नरसी भगत थासु करुणा करे है। डूबी नाव तिराओ, नरसी भगत थाने याद करे है, नरसी भगत थाने याद करे है। या डूबी नाव तिराओ, भरणे मायरो आवो कन्हैया, भरणे मायरो आवो कन्हैया, लीन्यो थारो सहारो गिरधर मान सासु थारो, गिरधर मान आसुर थारो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। आज नरसी जी इतना करुणा करी के हे सांवरिया, आज आप रे सिवाय म्हारो कोई नहीं है। आप आओला जद आप रे भगत री लाज बची। और करुणा करे। भगवान ने अरज करे के सांवरा, आपरे सिवाय म्हारो कोई नहीं है, मने आपरे विश्वास है। निज निवाजन करण की तोहि करी है राम। एक बिरामन तार द्यो नरसी निर्धन जान। मोय भरोसो बाप जी जग तारण जगदीश। नानी बाई रे मोहरे प्रभु आईजो विसवावीस। तन मन की जानत सबे, मो पे टको न दाम। लक्ष्मी सहित पधारजो, प्रभु सकल सुधारो काम। गद गद बाणी रुदन करे, नरसी करुणा की। चोख उठे हरि नींद ते, प्रभु भक्तन आधीन। बोले भक्तवत्सल भगवान की। नरसी जी करुणा करी, भगवान ने अरदास करी, हे प्रभु, आज आपरे भगत री लाज जा री है। आप घणा ही काम करया, भगत प्रहलाद ने बचायो, हिरणाकुश ने मार्यो, और आज थारा भगत री बेळा कांई हो री है? तो जियां नी महाराज नरसी जी करुणा करी। एक ना फोन ले ले भाई, फोन ले मेरे, फोन रख दे, रख दे फोन। जियां नी करुणा करी नरसी जी। अब भगवान आराम करिया, रात में नींद आ री घणी, अब आराम सूं। और जियां नी नरसी जी करुणा करी नी, ओ जबे नरसी जी ने करुणा करी, द्वारका में सूता सूता ओज क्या हरी। द्वारका में सूता सूता ओज क्या हरी। राणी तो रुकमणी खमा ही करे, मोतीड़ा रा थाळ भर भर आरती करे। कांई बंदगी में प्रभु चूके परी, काची तो निंद्रा में सूता ओज क्या हरी। जय जय नारायण हरी। भगत वत्सल प्रभु सारा सबे काज, राम जी भगत वत्सल प्रभु सारा सबे काज। नानी बाई का माय राखी ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। भगत वत्सल प्रभु सारा सब काज, राम जी भगत वत्सल प्रभु सारा सब काज। नानी बाई का माय राखी ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। बोले भक्तवत्सल भगवान की जय हो। देखो नरसी कने भी आय गया नरसी जी। अबार भगवान भी पधारी। तो जियां नी महाराज भगवान नरसी जी करुणा करी और एकदम सूं नींद में सूता ही ओजक्या। ओजक्या मतलब, ओजक्या कांई ने केवे, जाग गया। अब एकदम हूं जाग्या नी महाराज, जद राधा रुक्मण बोली, भगवान म्हारी कोई सेवा में कमी रेगी वे तो म्हाने बताओ, आज यूं क्यूंकर आप काची निंद्रा में जाग्या हो? जणा भगवान केवे, थारा तो भगतां में राणी भीड़ पड़ी राम जी, म्हारा तो भगतां में राणी भीड़ पड़ी। माहेरो ले जाणो म्हाने अब की घड़ी, माहेरो ले जाणो म्हाने अब की घड़ी। राधा तो रुक्मण हरि से जोड़्या दो हाथ राम जी, राधा तो रुक्मण दो जोड़्या हाथ। माहेरो भरो तो म्हाने ले चालीजो साथ। सैन जोड़े भराला थे तो सुणजो रणछोड़, भगतां रे मायरा रो म्हाने आवे कोड़। थारा तो मन माही राणी जरली नहीं, नेग तो करणू छे बठे ब्यायण की ताही। नरसी जी रा सगा सो तो आपणा सगा, बूढ़ली ब्यायण के थे तो लागोला पगां। जय जय नारायण हरि। भगत वत्सल प्रभु सारा सब काज राम जी, भगत वत्सल प्रभु सारा सब काज। नानी बाई का मायरा री ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। बोलो भक्त वत्सल भगवान की। राधा जी रुक्मण जी केवे, हे प्रभु, म्हारी कोई सेवा में कमी रहेगी तो आप बताओ, आप काची निंदा में कियां जाग्या? भगवान केवे कि आज म्हारो भगत मने याद करियो है, और आज मने जावणो पड़ी। म्हारे भगत रे मायरो भरणो है, तो मने बठे जावणो पड़ी। जणा राधा रुक्मण बोले, तो भगवान आप म्हाने भी ले चालो। बोले, आप चालो तो देखो आपने घणो काम करणो पड़ी बठे। बठे समधण जी रे पगां भी लागणो पड़ी, बठे काम भी करणो पड़ी। अब आप तो बठे इयान सोचोला कि मैं तो भगवान री पत्नी हां, इयान काम नहीं चालेला बठे। काम अगर करणो है तो आप हालो हाथे। बोले, मायरा को कोड म्हाने घणो ही है प्रभु, म्हे हालां। अर मायरा रो कोड तो सा सबने हुया करे। आपरे भी कोई नणद रे ब्याव हुवे तो आपने कोड होया करे नी? नहीं, इयान कोनी करणो है, बेस कोनी लागे, आ बरी लागी, आ रकम लगावां, आपां वो हार घड़ावां, होवे नी? थे तो यूं जाणोला राणी पति चेरो श्याम, नानी बाई री सासू आगे करणू पड़सी काम। नानी बाई रे नहीं देखो जन्म री माय, उण से मिलणू ही म्हारो अपना ही माय। नानी बाई ने आवेली माँ की चींत, नरसी जी री बालकी रा आपां ही माई। दिवराण्या जिठाण्या ने थे जिकारा दीजो, नानी री नणदूली सूं थे डरता ही रीजो। ओ जावो जी गिरधारी ल्यावो मायरो मुलाय राम जी, जावो जी गिरधारी थे तो मायरो मुलाय। मैं तो माँ के त्यार बैठी माथो चोटी न्याय। भगत वत्सल प्रभु सारा सब काज राम जी, भगत वत्सल प्रभु सारा सब काज। नानी बाई का मायरा री ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। भगत वत्सल प्रभु सारा सब काज राम जी भगत वसल प्रभु, सारा सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। महाराज, अब भगवान कहे, देखो आप चालो तो म्हारे हाथ जरूर, कोई बात कोनी, लेकिन बठे नानी बाई री दोराणी जिठाणी जकी भी है ने, बांका आपने करणू पड़ी। अर एक बात और, के जकी नानी बाई री नणदुली है ने नणद, बा घणा खोड़ला सुभाव री है। बा घणा खोड़ला सुभाव री है, तो आपां ने बीं हूं ज्यादा बात नहीं करनी है। बाने जिकरां ही हाँ जी, आओ जी, बैठो जी, आप कद पधार्या, म्हे कद पधार्या, आप कांई जीमो, इयान बात करनी पड़ी थाने बठे। तो राधा जी रुक्मणी जी बोले, हे प्रभु, आप केवो जियां ही करां, लेकिन म्हाने मायरा में लेन हालो। आप तो एक काम करो, जितो भी आपां ने सामान लेवणो है, आप लेन आओ, म्हे तैयार हां, म्हे तो तैयार ही हां, माथो चोटी नहाय लिए, सब कुछ तैयार हां, आप तो सामान लेन आओ। अब प्रभु द्वारका री हाटां जावे, ओ जी चढ़िया चढ़िया हाटां री बाजार, बाई ने भात जू मोलावियो। चढ़िया हर जी द्वारापुर री हाट, चढ़िया हर जी द्वारापुर री हाट, बाई ने भात जू मोलावियो। खोल्या खोल्या हर जी, खोल्या हर जी कुबेर रा भंडारी, खोल्या हर जी कुबेर रा भंडार, काढ़्या तो सेला बापता, काढ़्या हर जी जरिया हंदा थान, किरमची चोखा कापड़ा। लीन्या प्रभु जी मेणा हंदा बेस, बाई ने माही चूंदड़ी। काढ़्या हर जी थिरमा ओ बैनाथ, मिसरू बो काढ़्या पालका। चढ़िया हर जी द्वारापुर री हाट, बाई सूं भात जू मुलाविया। लीनी प्रभु जी मोतीड़ा री माळ, लीनी हर जी मोतीड़ा री माळ, गहणो तो लीनो घणे मोकळो। लीनी प्रभु जी रतन जड़ा, छल्ला अंगूठी बींटी मुंदड़ी। नख सिख सूतर सुचार, पेरावां सब कुले पेरसी। नानी बाई रो कुटम परिवार, क्षीणाभरण हरि चालिया। चढ़िया हरजी द्वारापुर री हाट, बाई ने भात ज्यों बुलाविया। हाली हरजी पूरबली प्रीत, किसने तो बांधी छे गांठड़ी। बांधी हरजी पचरंगी पाग, जामो तो पेर्यो छे केसरो। माहेरा को बांध्यो प्रभुजी मोड़, कलमा तो टांगी छे कान में। चढ़िया चढ़िया हाटकपुर री धार, चढ़िया हरजी द्वारापुर री हाट, बाई ने भात ज्यूं मिलाविया। चाल्या हरजी नरसी जी रे काजी, चाल्या हरजी नरसी जी रे काज। बही तो लीनी छे हरजी हाथ में, घुड़ला रे बांधी घूंघर माळ, घुड़ला रे बांधी घूंघर माळ, बैल्यां रे बांध्या छे टोकरा। चंदणिया रा रथ सिणगार, जूना तो गढ़ रा ओ मारगां। लीनी हरजी रिद्धि सिद्धि साथ, राधा तो लीनी संग रुकमणी। गावो थे तो नानी बाई रा गीत, हरख करे छे सब हिलजणी। ओ चढ़िया हरजी द्वारापुर री हाट, चढ़िया हरजी द्वारापुर री हाट। नानी जो भात ज्यूं मुलावियो। बोलो भक्त वत्सल भगवान की। इण प्रकार महाराज और राधा जी रुक्मण जी साथ में जावे। और जियां की कुंकू पत्री में लिख्योड़ो हो नी महाराज, 25.25 मण रोली, 25.25 मण रोली, 25.25 मण कलेवो न, काजू न, किशमिश न, जितना भी महाराज सामान लिखायो नी, बिणूं घणो ही ज्यादा खरीद लियो। अब रुक्मण जी पूछे, भगवान आप अत्ता माल रो करो कांई बठे? बोले, नहीं राधा जी रुक्मण जी, आप हुणो, कांई करणो है वो मने करणो है बठे, म्हारा भगत रो काम है। मने बठे कांई लागी, कांई नहीं लागी, म्हारो मने ध्यान ही। मने घणो ही देणो पड़ी, कम पड़ी बठे। अब महाराज भगवान आपका रथड़ा तैयार कर लिया और जूनागढ़ रे मायने गया। जूनागढ़ रे मायने इण वास्ते गया कि नरसी जी ने हाथ लेवणो। और जियां नी जूनागढ़ में पूंचिया, गांव में पणियारियां पाणी भराई। अब पणियारियां ने पूछ्या कि ओ किस्यो गांव है? जणा पणियारियां बोले कि ओ जूनागढ़, आप कीरे घरे जाओ? जणा भगवान कहे कि मने नरसी जी रे घरे जावणो है, बांके मायरो जाई, बांरे हाथ में मैं जाऊं। जणा पणियारियां केवे के देखो नरसी जी तो है नी जका गया ना आज बहुत 3 दिन होई गया, अर बे चल्या गया होई, बे नगर अंजार में जार पूंच गया, आप कांई लेन जाओ नरसी जी री हाथ? जणे भगवान केवे के देखो नरसी जी म्हारो घणो अटूट प्रेमी भक्त है और बिण वास्ते ही मैं आयो हूँ और मायरा में नरसी जी ने हाथ लेन जाऊं। जद केवे के देखो नरसी जी तो चल्या गया। बोले चल्या गया जका तो ठीक है, आप मने इयान बताओ के नरसी जी कांई कांई लेन गया? मायरा में सामान जको लेन गया, बे कांई कांई लेन गया? जणा माता बहना में कांई वे के पहली पाणी भरबा जाती ना कुएं रे ऊपर, आप तो कांई ठा भर्योड़ा वेला के नहीं वेला, अठे मद्रास में रह रिया हो, घणी दूर रह रिया हो, कुआ देख्या कि नहीं देख्या कांई ना। पहली कांई हुया करतो, गांव रे बारले बारने कुओ हुया करतो, बी पर पाणी भर्या करता। जणा जियां नी पणियारियां में जित्ती सहेलियां ही, बठे ही बतलाया करती सा, माता बहना पहली बतलाण को टाइम बठे ही मिल्या करतो। या तो पाणी भरण जाती या खेत में जाती, जणा हागे हागे हो लेती ना कोई, जणा बतलाया करती, और बीच में टाइम नहीं मिल्या करतो पहले। जणा आपस में बतलाण लागी महाराज, बां में एक बहन ही जिकी बाने बोली, देखो नरसी जी तो इतरो सामान लेन गया है के घणो ही बहुत ही ज्यादा सामान लेन गया है। बोले, थोड़ोक मने बताई द्यो आप, ज्यूं कांई है कि मने भी थोड़ो यां सतून रवे कि कांई कांई लेन गया, कांई कांई नहीं लेन गया। भात में कुण कुण गया है, बांरो परिवार कुण कुण गयो है, काका, ताऊ, चाचा गया कि नहीं गया है? बोले, सारो परिवार, हगळो हीज परिवार गयो है। सामान इतो लेन गया है कि गाड़ी पूरी भरगी। बे तो लटकन गया है, बोले, सूरदास जी लटक रिया, मानदास जी लटक रिया, सामान हूं ई भरी गाड़ी। बोले, कांई इसो सामान कांई हो? बोले, देखो, घणा घणा मोटा मोटा तो तूमा, छोटा री ही जिकी तो पार ही कोनी हो, सा म्हे देखी नहीं है, लेकिन ढेर लाग रियो पूरो ऊपर तक। और हागे कुण कुण गया? बोले, सारा गांव का ही समझ लो, सारा हगळा ही गया है। म्हारे गांव में तो सुख शांति है, बे चल्या गया, 5-10 दिन आराम है म्हारे तो, नहीं म्हाने रोज झेलता। कदे कहता आटो कोई नहीं, कदे कहता मिर्च कोई नहीं, कदे कहता लूण कोई नहीं, कदे ज्ञानदास जी आवता ने कदे मानदास जी आवता ने, म्हारे तो आराम है। अब सा बोले, सूरदास जी भी गया है, ज्ञानदास जी भी गया, मानदास जी भी गया, सारा हगळा बे ई मायरा ती, मायरो लेन बेन ही गया। अब भगवान करुणा करी कि देखो म्हारो भगत नरसी है, जिणरे साथे कोई नहीं गया है, परिवार सगळो अठे ही है, तो मने जल्दी चालणो चाहिजे। तो देखो बे जावे और भगवान नरसी के पीछे आवे। मार्ग लियो अंजार को, श्रीपति रथ ललकार। ठीक दुपहरी मायरो, भरण आज अंजार। रुक्मण जी ने कहवे कि देखो म्हारो भगत गयो, लेकिन ठीक दोपहर पहली पहली मने नगर अंजार पहुंचणो है और आपका रथ तैयार कर लेवे। ओ जी, और धीमा रथ हाँको आनंद कुमार, धीमा रथ हाँको सांवरा आनंद कुमार। थोड़ा धीमा, थोड़ा धीमा हाँको सांवरा आनंद कुमार, थोड़ा धीमा हाँको। रथ थारो कड़के, हियो म्हारो धड़के धड़के। रथ थारो कड़के, जियो म्हारो अटके। टूटे छे जी हिवड़ा को हार, टूटे छे जी हिवड़ा को हार। धीमा रथ हाँको सांवरा आनंद कुमार। धीमा रथ हाँको सांवरा आनंद जी। छे अपार, हिचक्यां लागे छे अपार। धीमा रे थे हाको राधे नंद कुमार। धीमा रे थे हाको सांवरा नंद जी के लाल। ऐसा हाक्यां सूं प्रभु, मैं तो जावां जी उपाळी। ऐसा हाक्यां सूं प्रभु, जावां मैं उपाळी। आस्यां मैं तो रथड़ा री लार। धीमा रे थे हाको सांवरा नंद कुमार। धीमा रे थे हाको सांवरा नंद जी के लाल। पाळी पाळी जास्यां सांवरा, हो मंगल गास्यां। पाळी पाळी जास्यां सांवरा मंगल गास्यां। पहुंचां मैं नगर अंजार, पहुंचां मैं तुरत अंजार। धीमा रे थे हाको सांवरा नंद कुमार। धीमा रे थे हाको सांवरा नगर अंबार। धीमा रे थे हाको सांवरा नंद जी के लाल। ओ जी धीमा नहीं हाकां राधे रुकमण नार, धीमा नहीं हाकां राधे रुकमण नार। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। कारू महाराज भगवान रथ तैयार कर लेवे और इतना जल्दी करे के मने दोपहर पहल पहल तो नगर अंजार पहुंचणो है। म्हारा भगत रे में भीड़ पड़ी है, मने मायरो भरणो है, तो मने जत्तो जल्दी हो सके बत्तो जल्दी जावणो है। अब महाराज जी आनी रथ ने तेज हांकण लाग्या। जब रुक्मणी जी बोले, भगवान अत्तो तेज मत भगाओ, आप अत्तो तेज चलाओ नी, आप अत्तो तेज चलाओ नी, जणा म्हारे गळे रो हार टूट जाई। भगवान केवे, देखो रुक्मणी जी, आज कछु है? कियो ने महाराज, भगत हमारा पांव धरे, तहां धर दूं मैं हाथ। और लारा रेवूं भगत की कदे न छोड़ूं साथ। अगर आपरे मन में भगवान रे प्रति विश्वास है तो आज भी आपके हृदय में भगवान वास करे। नरसी भगत रे वास्ते रथ ने तेज भगाण लाग रिया। रुक्मणी जी ने केवे, देखो मने जल्दी जावणो है, आज घणो जल्दी जावणो है। नहीं हाका राधे रुक्मण नार, धीमा नहीं हाका राधे रुक्मण नार। सुख भरी सूता राधे, मोड़ा रथ जोत्या जोत्या, छिन छिन होवे छे उवार। धीमा नहीं हाका राधे रुक्मण नार। भगत हमारा राधे हो गया छे अकेला। भगत हमारा राधे गया छे अकेला। ओ साथ बारे साधां री डार, साथ बारे साधां री डार, धीमा नहीं हाका राधे रुक्मण नार। भगत हमारा राधे है निर्वाणी, बिलखे छे बीन री कुंवार, धीमा नहीं हाका राधे रुक्मण नार, धीमा नहीं हाका। तो करिता हरजी हो नगर पहुँचिया, बातां तो करिता। कर भगतन की शान, कर भगतन की सार, धीमा नहीं हांकारा दे रुक्मण हार, धीमा नहीं। बोलिए भगवान की जय हो। तो इण प्रकार महाराज भगवान रथ लेन जावे और केवे कि रुक्मण जी, आज मने धीमा हांकण री मत बोलो। आज म्हारा भगत रे मायरो लेन जाणो है, मैं तो पहले ही लेट हो ही गया। औरां रे भी गांव में घणा ही ब्याह है, बांरा मायरा पूछ गया कांकड़, आपां अठे ही हां, आज मने धीमे हांकण री मत कहो। अब महाराज भगवान रथ ने तेज हांके, नगर अंजार रे गोरवे पूंच जावे। ओ मायरो महाराज जी में जाणो गाणो घणो पड़े नी। नगर अंजार के गोरवे हर लीन्यो रथ ठाम, पणियारां ने पूछियो किस्यो नगर को नाम। श्री रंग जी रे माही राड़ भई राम जी, श्री रंग जी रे घर माही राड़ भई। नाराण्या तो बाई ने ओझड़े दई, नाराण्यो तो बाई ने ओझड़े दई। थारा तो बाप के भाभी माहरो खटे, तुम्बा भर भर ल्यावे मोड्यो जूनागढ़ पेटे। तुम्बा भर भर ल्यावे मोड्यो जूनानी पड़े। तालियां बजावे मोड्यो पेट भरे, श्यामीड़ा रो मायरो भाई काई सो भरे। ओ भगत वैसले प्रभु सारा सब काज राम जी, भगत वैसले प्रभु सारा सब काज। नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि। ओ भगत वैसले प्रभु सारा सब काज राम जी, भगत वैसले प्रभु सारा सब काज। नानी बाई का मायरा री ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। बोलिए भगत वत्सल भगवान की जय हो। भगवान मायरो लेन नगर अंजार रे गोरवे पूंच गया। गोरवे समझो नी महाराज, गांव ले बारे, गांव में आपां प्रवेश करां नी, जणा बिने गोरवो बोल्या करे। एक लगन होया करे आपणे शास्त्रां में गोधूली। आपां हुणां तो हां जरूर, गोधूली लगन हुए, गोधूली लगन हुए, रट लगाई राखां। फेरां किसा लगन में महाराज? गोधूली ऐसा। लेकिन महाराज ने भी ओ बेरो कोई नी, गोधूली हुए काई। महाराज भी रट्यो रटायो बोल देवा, हां, गोधूली लगन ऐसा है, फेरां गोधूली लगन रा है। लेकिन महाराज, गोधूली लगन रो काई मेरो है। पहली सांझ ने जब गायां आया करती ने, चर के गांव रे मायने पहली गायां चरिया करती, और शाम रा टाइम में बा आती, बांरा पैरां हूं जकी धूल उड्या करती ने, बी टाइम ने किया करे गोधूली। बोलिए गौ माता की जय हो। अब महाराज नानी बाई ने, नानी बाई रो देवर केवे के भाभी सा, आप इत्ता उतावळा क्यां हो रिया हो? आपने इत्ती आस है के आपरा पिताजी मायरो लेन आई? गांव में तो आई गया, गांव में म्हारी हंसी कराई दी। अब आप कांई आस करो कि बे मायरो लेन आई? तो नानी बाई घणी अधीर हो जावे महाराज। और नानी बाई री आत्मा भर जावे। और सोचे, हे करतार, हे बीरा, इण जीणा हूं तो मरणो भलो है। ले चुकल्यो सरवर गई बिलखत राज कुंवार। राड़ मिटावण कारणे प्रभु हरि सूं करी पुकार। अब नानी बाई सोचे मन में कि इण जीणा हूं तो मरणो घणो आछो है। अर पाणी भरण वास्ते सरवर के तीर चली जावे कि ई जीणा हूं मरणो अच्छो है। और भगवान ने करुणा करे। हूँ तो सरवर पाणीड़े ने माय, हूँ तो सरवर पाणीड़ा चालिए माय, नरसी भगत री लाडली। देखो सा, अगर कोई रे पैरां में, जोड़ां में दर्द हुवे नी, तो ई मायरा में नाचे नी, बीरो दर्द ठीक हो जाया करे। भगवान री इतनी कृपा होया करे। नरसी भगत री लाडली हो, नरसी। घणो बख्तावर मारो सुसरो जी, घणो बतळावे। तो बाबुल निर्धन पायो मारी माय, नरसी भगत री लाडली माँ, नरसी भगत। जय हो। दुराणा जिठाणा मने मेणा दे, दुराणा जिठाणा मने बतळावे। मने सासू नणदड़ी सतावे माय। ओ सासू नणदड़ी सतावे रे महाराज जी। नरसी भगत री ये बात। लाडली माँ, नरसी भगत री लाडली। देवरियो दूतो फिरे है नीना निपूतो, देवरियो दूतो फिरे है नपूतो, वो तो सुसरा जी ने जाई सिखावे मारी माय। नरसी भगत री लाडली माँ, नरसी भगत री बाळकी। देखो, चार पांच माता, पांच माता बहन और है यान की ज्यारे जोड़ा में दर्द है। पांच है, मने दिखे पांच है। आज खुद भगवान, हरिओम। देखो, भगवान री खताई आप सुणो, भगत री खताई आप सुणो। हेलो। लेकिन भगत री खता सुणे वास्ते खुद भगवान आया करे। अरे खुद भगवान आज आन आएड़ा, डॉक्टर आएड़ा, पीछे बैठा बाहर आई, आपको इलाज करी। वृंदावन बिहारी लाल की जय हो। भक्तवत्सल भगवान की जय हो। हरिओम। हरिओम। स्वामी जी के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए आज की विदाई की वेला पे हम सभी की ये एक ख्वाहिश थी कि स्वामी जी से आशीर्वाद लें और पूर्णाहुति करें। उसके बाद में नानी भाई का जो मोहरा है वो बाद में भरा जाएगा। उसके पहले जिसने तन मन धन से हम सभी को जो एक दूसरे को सहयोग दिया है, उसके लिए मैं शुक्रगुजार हूँ। इस शुभ वेला पे महाप्रसादी के लाभार्थी श्रीमान हनुमान जी सुथार, अम्बे प्रोविजन स्टोर, चेन्नई, वो कृपया पधारें। किशन लाल जी, कृपया पधारें यहाँ। और हनुमान जी मातृभूमि स्टूडियो।